काम चली मोबाइल धर धर ए पहिला काई कर दे बाबा तू केते खरा हनी रे काई बोल हे ई भरा अब कोनिया तुमके केता करी खाई को दोची हो काई में नो चली नहीं दबा दे ना तो के भरी पूरा ग्रामी जगाले हां ठीक है तामे कोनिया तो था खाई में तो तल नून साबुन बोगरा में हां बड़े बड़े देखो आजकल बड़े बदले को हां कोई तो पोटे कोनिया लोग से बुआ मोके खाई बगु नहीं दबा डॉक्टर पाके जैसू
যদি নি হলে তোমার পাকে আসবে আসুন দেখো 500 টাকা মোর ডবল হইছে বাদ সরকার বল তুই না দেখবি তোমার দরবার নেই না ডাক্তার পাকে নিব চলো বাবু হলা যাও বড়নি হলে বলে অধিক পয়সা ধরি করে আসছিব তোমার নেই জানা হবো চল ডাক্তার পাকে চল জস নিতে রাখ ব্যাপার মানদা হ্যাঁ বাবার ব্যাপার মানদা